ميرپورخاص ضلعي انتظاميا پاران بهار جي آجيان ڪندي ٽن ڏينهن واري گلن جي نمائش لڳائي وئي آهي. شهيد بينظير پارڪ ۾ مختلف قسمن جي وڻندڙ گلن جا اسٽالز قائم ڪيا ويا آهن. ان حوالي سان عبدالغفار لغاري وڌيڪ اپڊيٽ ڪري رهيو آهي. ميرپورخاص حيدرآباد روڊ تي گلستان بلديا وٽ جتي اڄ 65 سالن جيڪا ڦلن جي نمائش آهي اها ٿي رهي اچو ته هتي جي شهرين سان ڳالهه ٻولهه ڪنداسين انهن جو ڇا چوڻ آهي. मैं खुसूसी यहाँ पे फूलों की नुमाइश देखने आया हूँ और यहाँ पे आके मुझे पता लगा फूलों के मतलब जो है कितनी तरह के फूल होते हैं। 70 से ज़्यादा अक़साम है फूल की और कितने उसके फ़ायदे हैं, कितने उसके नुकसान हैं, किस किस किस्म के फूल होते हैं, मुझे कोई आइडिया नहीं था। मैं कराची से सिर्फ और सिर्फ फूलों की फेस्टिवल देखने आया हूँ मिरपुर ख़ास। ये आज जो हम 65वीं सालाना फूलों की नुमाइश पे आए हैं, ये रवायती जोश और खरोश से ज़िला इंतज़ामिया मीरपुर ख़ास की तरफ से हर साल मनाई जाती है। 65 सालों से ये नुमाइश मुनक़िद हो रही है, जिसमें आवाम की भरपूर तादाद में शिरकत होती है, जिसमें सिविल सोसाइटी के नुमाइंदे, मीडिया, हुकूमती महकमे भरपूर तआवुन करते हैं। जो ॻाल्हियूं ॿुधियूं, इन जो इहे चवण जेका फुलनि जी जेका नुमाइश आहे, जेके असां वण लॻायूं था, इहो असांजे लाइ सदका जारियो, जेको हिते असां अची करे इंजॉय करियूं पिया ऐं जेके असांजूं दिलियूं ख़ुशि थियनि पियूं। असां शहरनि जो इहो चवणु उमेद करियूं था त मीरपुर ख़ास जी जेका इंतज़ामिया हर साल जीअं इंशाअल्लाह जेका फुलनि जी नुमाइश आहे ईअं थींदी रहे। कैमरामैन टीम सां गॾु अब्दुल गफ़ार लिगारी, SS news, Mirpur Khas.